इन्नल हम्दलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु व अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अम्मा बअदु फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रल उमूरि मुहदसातुहा फ़इन्न कुल्ल मुहदसतिन बिदअह व कुल्ल बिदअतिन ज़लालह व कुल्ल ज़लालतिन फ़िन्नार। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हम्ज़िही व नफ़ख़िही व नफ़्सिही। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाहा हक़्क़ तुक़ातिह वला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून। या अय्युहन्नासुत्तक़ू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम मिन नफ्सिन वाहिदा व खलक़ मिनहा ज़ौजहा रिजालन कसीरन व निसाअ वत्तक़ुल्लाहा अल्लज़ी तसाअलून बिही वल अर्हाम इन्नल्लाहा कान अलैकुम रक़ीबा। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाहा व क़ूलू क़ौलन सदीदा युस्लिह लकुम अअमालकुम व यग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम व मन युतिइल्लाहा व रसूलहु फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा। अल्लाहुम्मा रब्बि श्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मन अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मन अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मा। सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। इन्नस्सफ़ा वल मरवत मिन शआइरिल्लाहि फमन हज्जल बैत अव इअतमर फला जुनाह अलैहि अन यत्तवफ़ बिहिमा वमन ततव्वअ खैरन फ़इन्नल्लाहा शाकिरुन अलीम। वक़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वफ़्दुल्लाहि सलासा अल-गाज़ियु वल-हाज्जु वल-मुअतमिर औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। हर किस्म जी हमद ऐं सना वॾाई वाखाण किबरियाई अज़मत ऐं जलालत अकेले अल्लाह वहदहु ला शरीक मअबूद बरक के जुगाए जेको इन समूरी कायनात जो अकेलो खालिक मालिक राज़िक
वहदहु ला शरीक हाजत रवा मुश्किल कुशा दाता व दस्तगीर मअबूद बरहका। उनखां पोइ लातादाद अणगणिया बेहिसाब दुरूद ऐं सलाम हुजनि इमामुल अंबिया, इमामुल अतक़िया, इमामुल कायनात, इमाम हुदा, ख़ातमुर रसूल व ख़ातमुन नबिय्यीन, शाफ़ी महशर, साक़ी कौसर, शफ़ीउल मुज़निबीन, इमाम मुज्तबा अहमद मुस्तफ़ा मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनकी ज़ात मुक़द्दस ते अल्लाह रब्बुल आलमीन जंहिंखे हिन पूरी कायनात हादी मुर्शिद रहमतल लिल आलमीन बणाए करे मबूस फरमायो। वाजिबुल एहतराम मुअज़्ज़ज़ सामिन किराम, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिनजे उम्मती हुजण जे नाते सां हर उम्मती मर्द ऐं औरत ते इहा ॻाल्हि लाज़िम थिए थी ऐं मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिनजे हक़नि मज़ा हक़ भी आहे, तो जॾहिं बि नालो ॻाल्हि में नालो मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अचे तो जेके भी सामिईन आहिनि, जेके भी ॿुधण वारा हुजनि, पोइ हिते जुमे में या मोबाइल में तकरीर में या किथे आम कचहरी में प्यारे पैगंबर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनजो केर नालो खणे तो ॿुधण वारे जी ज़बान मां फौरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनजा अल्फाज निकरण खपनि। चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इहो आवाज़ कढण सां मस्जिद में, मजलिस में, महफिल में, कचहरी में एक वॾी रौनक पैदा थींदी आहे। तो जॾहिं बि मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो अचे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लाज़मी चवंदा करियो। ख़ामोश थी करे मुंहिंजा बुज़ुर्गो मोहतरमा मायरो भेनरो न वेंदा करियो। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, जंहिं बि माण्हू जे साम्हूं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो नालो अचे थो ऐं मुंहिंजो तज़किरो थिए थो, ऐं उहो माण्हू बखीली, कंजूसी, सुस्ती, गफ़लत ऐं बेख़बरी में थी करे मूं ते दुरूद नथो पढ़े, ऐं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवां थो तो भले उहो मुंहिंजो उम्मती तबाह ऐं बर्बाद थी वञे। तो बुज़ुर्गो, ही नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो हक़ आहे, इन ॻाल्हि खे असीं आम न सम्झूं। अॼु जे ख़ुतबे जुमअतुल मुबारक जो उन्वान या मौज़ू उम्र अदा करण जो सही तरीक़ो ऐं थींदड़ ग़लतियुनि जे बयान ते मुश्तमिल मबनी आहे। खोड़ सारा मुसलमान उम्रो कनि था, हज कनि था। अल्लाह तबारक व तआला कलोई हज़रात खे वॾी हिकु सघ ॾिनी आहे ऐं उन्हनि जे मर्दनि औरतनि जी, नंढे ॿारनि जी हिकु तड़प आहे, ईमान आहे, जज़्बो आहे, शौक़ु आहे। तो तैयारी करे उम्र ऐं हज अदा कनि था। तो इन शइ जे तरीक़े जी भी ख़बर हुजण ज़रूरी आहे। इंसान एतिरी मेहनत करे उते पुॼे थो, तरीक़े जी का ख़बर ही न हुजे, हज ऐं उम्रे जे शर्तनि जी का ख़बर ही न हुजे, पोइ इंसान जा इहे सफ़र, इंसान जा इहे जज़्बा, ये मेहनतों, ये काविशों, ये खर्च सब रायगान ज़ाया है। अजीज दोस्तों, बुजुर्गो, आई मोहतरमा मायरो भेनरो,
का भी इबादत अल्लाह जी बारगाह में कबूल पवण जे लाइ शर्त रखे थी। उन्हनि शर्तनि वजह सब खां पहिरीं शर्त इहा आहे जो इंसान जो अकीदो ठीक हुजे, इंसान जो अकीदो दुरुस्त हुजे, इंसान जो अकीदो सही हुजे। जेकॾहिं इंसान जो अकीदो सही ना आहे, जेकॾहिं इंसान जो अकीदो दुरुस्त ना आहे तो पोइ इन इंसान जो हज, इन इंसान जा उमरा, इन इंसान जो नमाज़ूं, इन इंसान जा सदकात, इन इंसान जा रोज़ा का बि हैसियत कोन था रखनि। हदीस शरीफ जे किताबुल सही बुखारी किताबुल हज जे अंदर हदीस नंबर 1622 हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिन 9 हिजरी जे अंदर हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु जिन के एक काफिले जो अमीर मुकर्रर करे, अगवान मुकर्रर करे, हज ते रवानो कयो। तो पर इन पूरे सफर में हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु अमा जो अमीर आ, किथे गलतियों कमियों कोताहियूं हूंदियूं अबू बकर सिद्दीक इस्लाह कंदो। हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था जेॾी महिल असां उते पुॻासीं तो सोने अबू बकर सिद्दीक मूंखे चयो त अबू हुरैरा तू वञी ऐलान कर। कहिड़ो ऐलान? इन्नमल मुशरिकून नजस फला यक़रबुल मस्जिदल हराम बअद आमिहिम हादा। अबू हुरैरा वञी ऐलान करे अच, मुशरिक बद अकीदा नजसा पलीता नापाका, फला यक़रबुल मस्जिदल हराम बअद आमिहिम हादा। इन साल का बाद में को भी मुशरिक इन मस्जिद हराम जे वेझो न अचे। ये अल्लाह तबारक व तआला जे कुरान पाक जी आयत आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर सिद्दीक जे अगवानी में ये अहकाम ॾेई करे अॻिते मोकिलियो ऐं अबू बकर सिद्दीक ते इहो ऐलान करायो जेकॾहिं इंसान मुशरिक आहे तो इंसान के इन घर जे वेझे वञण जी ज़रूरत ही कान्हे ऐं न वरी अल्लाह के अहिड़े माण्हू जे वेझे अचण जी ज़रूरत आहे त अहिड़ा माण्हू मूं रब जे वेझा थियनि। अल्लाह सां अहिड़नि माण्हुनि खे पंहिंजे वेझो करे ई कोन। अल्लाह असांजी तरफ़ां उन्हनि खे तक़र्रुब, मोहब्बत, इबादत जी राहत, सुकून, इत्मीनानियत कॾहिं बि नसीब कान थींदी। अल्लाहु अकबर कबीरा। कुछ ॻाल्हियूं इंसान पढ़ंदो आहे, कुछ ॻाल्हियूं वरी अहिड़ा अमल जॾहिं इंसान कंदो आहे त तजुर्बे मां गुज़रंदियूं आहिनि। असां जंहिं महिल वियासीं हुते अल्लाह पाक रहम करे कंहिं क़िस्म जी का कमी माण्हू नथा छॾनि उते बि शिरक करण में, बिदअत ऐं ख़राफ़ात करण में। उते साॻी या क़बर परस्ती करण जी कोशिश कनि था जेके प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो रोज़ो आहे, प्यारे पैगंबर जा असहाब आहिनि, उन्याल बैत घर वारा आहिनि। जॾहिं बि उन्हनि जे क़बरनि ते वञनि था उते ज़ियारत जे लाइ, साॻी जी हालत, साॻियो बद अक़ीदो उते बि मुसलमान बि खयूं अचनि था। उते के पत्थरियूं पिया मेड़नि, के मिट्टी पिया खणनि,
के वरी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे रोज़े दा मोह करे नमाज पा पढ़न पंहिंजे अखियुनि सां ॾिठो एतिरे क़दुर जी हालत ऐं जेकॾहिं वञनि था उते ज़ियारात ते तो बाबा हितां हितां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुज़रियो आहे ही नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे रहण जी जॻह आई उते बि कंहिं क़िस्म जी का कसर कोन छॾींदा उते बि को न को शिरकी अमल करे वञो काबतुल्लाह शरीफ में उते गिलाफ काबा खे चिंबड़ंदा कंहिं वटि चादरूं आहिनि कंहिं वटि मुसला आहिनि कंहिं वटि कपिड़ा आहिनि उहे गिलाफ काबा खे पिया छुईंदा पोइ उनखे बरकत ख़ातिर खणे पाण वटि रखनि के उन मां धागा पटियो अचनि एतिरे क़दुर मुसलमाननि जी जहालत अल्लाहु अकबर कबीरा मकाम इब्राहिम छा आहे दुनिया ॼाणे थी दुनिया समझे थी दुनिया खे ख़बर आहे हर हिकु माण्हू बल्कि उहो जेको मुशरिक मुसलमान उते इहो शिरकिया अमल करे पियो उनखे बि ख़बर आहे त हिते कंहिंजी क़बर कान्हे का उनखे बि ख़बर आहे त हिते कंहिं वली जी क़बर कान्हे हिते का करामत कान्हे हिते को मौजज़ो कोन्हे हिते अल्लाह जे तरफ़ां को बि अहिड़ो कमु नागे थींदड़ ऐं न थियो आहे न करणो आहे जेको जाइज़ हुजे जंहिंमां सवाब मिलंदो जंहिंमां फ़ाइदो थींदो सभिनी खे ख़बर आहे ही हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जा पेर आहिनि उन जा निशान आहिनि उन मकाम इब्राहिम के जिते मकाम चइबो आहे बीहण वारी जगह ते जिते इब्राहिम अलैहिस्सलाम बीठो उते हिफ़ाज़ती तौर उनखे ॾियारी फेराए करे शीशो लॻाए करे मज़बूत करे छॾियो आहे त जीअं इहा शइ ज़ाया न थिए मुसलमान उनखे बि चंबड़ंदा उनखे बि चुमियो ॾींदा उनखे बि चटींदा उन मां बि पंहिंजी हाजत वठण जी कोशिशि कंदा अंदाज़ो लॻायो एतिरे क़दुर जी हालत आहे ॿियो त ठहियो जॾहिं मस्जिद नबवी में या मस्जिद हराम में दाख़िल थियो दरवाज़नि खे पिया चुमियो ॾींदा ऐं चटींदा मस्जिद जे सुतूननि खे पिया चुमियो ॾींदा ऐं चटींदा हे मुसलमान पंहिंजे मुठ पंहिंजे घर जी भर मां मस्जिद आहे उन में निमाज़ पढ़ण जे लाइ तयारु कान्हे मदीने मके जे मस्जिद जे दीवारनि खे बि चटे पियो हेॾा निमाज़ पढ़ण जे लाइ तयारु न जेका मस्जिद इबादत जे लाइ ठही आहे उन में निमाज़ पढ़ण जे लाइ तयारु न आहे टाइम न आहे उते उहो मुसलमान अहिड़े क़दुर शिरकिया ऐं घटिया ऐं हकारत वारा कम कनि था अल्लाहु अकबर कबीरा उते बि ही करे दुआऊं कहिड़ा कहिड़ा नज़रियात जंहिंमहिल रियाज़ुल जन्नह मां निकिरे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे रोज़े जे साम्हूं आयो रश हुई पुलिस वारा त घणेई रोकनि था अरब जेके उते आहिनि ड्यूटियूं लॻल आहिनि रोकनि था भॼाइनि था पर जाहिल माण्हू वरी बि जाहिल मुशरिक वरी बि मुशरिक आहे उन रश में वॾी उमिरि जो तक़रीबन 50-60 के लॻभॻि हूंदो रोज़े ॾांहुं मोह करे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते अल्लाहु अकबर करे नमाज़ शुरू करे छॾी अंदाज़ो लॻायो ही मुसलमाननि जी हालत आहे वञो मस्जिद नबवी जे सहन ते थले ते अले केतिरा माण्हू तव्हांखे नज़र ईंदा जेके नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे रोज़े ॾांहुं मोह करे सजदे में किरिया पिया आहिनि इहा छा आहे इहो शिरक न आहे त पोइ छा आहे ऐं अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी तड़प छा हुई जंहिंमहिल मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मके मां निकिरनि पिया मके ॾांहुं मोह करे काबतुल्लाह ॾांहुं मोह करे छा था चवनि ओ मक्का मुंहिंजी दिलि न पे चाहियो त आऊं तो मके खां काबतुल्लाह खे छॾे करे ॿिए पासे वञा पर तुंहिंजी क़ौम मूंखे मजबूर कयो आहे एतिरी काबतुल्लाह जी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे तड़प हुई ऐं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मदीने विया क़ुरान छा थो चवे अल्लाहु अकबर क़द नरा तक़ल्लुब वजहिका फिस समा फलनुवल्लियन्नक क़िबलतन तर्दाहा फवल्लि वजहक शत्रल मस्जिदिल हराम
अल्लाह जो कुरान चए तो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेॾीमहिल पर नमाज में बीहंदा हुया या आम हालत में हूंदा हुया, बार बार अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजो चेहरा अनवर मथे खणंदा हुया, दुआ अहिड़ी घुरंदा हुया तो मुंहिंजा मौलाए करीम यकीनन असांजो अॼु जेको किबलो आ वो बैतुल मक़दस किबलो आ, पर मुंहिंजा मौला करीम मो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिकिड़ी ख़वाहिश आ, हिकिड़ी दिली तड़प आ, ओ असांजो जेको किबलो थिए वो काबतुल्लाह थिए, जंहिं किबले के जंहिं घर के मुंहिंजे बाबे हज़रत इब्राहिम ऐं मुंहिंजे ठाहियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तड़प इहा आहे। मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब्बुल आलमीन का दुआऊं करे करे काबतुल्लाह शरीफ के पंहिंजो किबलो बनाए करे उन नामो करे नमाज पढ़ंदा हुया। हे मुसलमाना, उन नबी जी चाहत के छॾे करे, उन नबी जी तड़प के छॾे करे, उन नबी जे दुआइन में घुरियल घर के छॾे करे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी कब्र ॾांहुं मुंहुं करे नमाज तो पढ़े, ही उम्मती आहे। एतिरे क़दुरु जहालत, इन्हनि माण्हुनि खे इहे जहालत वारा दर ऐं घर केरु ॾेखारींदो आहे? अज़ीज़ दोस्तो बुज़ुर्गो, कराची होटल वारो मुंहिंजा जमायतियो, अल्लाह जो वॾो एहसान आहे तव्हां ते, अल्लाह जी वॾी अज़ीम नेमत अथव जो इन गंदगी खां बचियल आहियो, इन आलूदगी खां बचियल आहियो। इन अक़ीदे जो क़दर करियो, जेकॾहिं क़दर न कंदो, इनखे न संभालींदो, अवां जी बि हालत इहा थींदी जहालत में। छो जो जॾहिं लाज़मी आहे हीअ वॾी नस्ल आहे, हीअ मरंदी पोयां ॿी नस्ल ईंदी, असां तालीम न ॾींदासीं, अक़ीदा न सुधारींदासीं, घरनि में क़ुरान सुन्नत जी रोशनी न फैलाईंदासीं, वॾी पीढ़ी मरी वई। उन खां पोइ नंढी पीढ़ी ईंदी, ख़बर आहे नंढी पीढ़ी बि साम्हूं आहे, उन जा अरकान बि ॾिसूं पिया न, आहे दीन जो शौक़ु, आहे इबादत जो शौक़ु, आहे कुझु सिखण ऐं पिराइण ऐं वापराइण जो को शौक़ु, या वॾी थी करे सम्झो था छा कंदी औलाद असांजी? असांजो जेको नौजवान तबको आहे वॾो थी छा कंदो? जहालत। जॾहिं उन्हनि जी नस्ल ईंदी फुल जहालत हूंदी, त हिन अक़ीदे जो क़दर करियो, जेकॾहिं न तो तबाही ऐं बर्बादी मुक़द्दर बणिजी वेंदी आहे। फरमाई इन्नमल मुशरिकून नजसुन फला यक़रबुल मस्जिदल हराम बअद आमिहिम हादा। हिन साल खां बाद में हिन अज़ीम घर काबतुल्लाह जे वेझो, हिन अज़ीम घर मस्जिद हराम में को बि मुशरिक दाख़िल थियण न खपे। अॼु त हिकिड़ी मजबूरी आहे, कलमो पढ़ियो भॻा अचनि कनि पिया, इहा उन्हनि जी महिरबानी आहे, अरबनि जी जो छॾनि था। अल्लाहु अकबर कबीरा। सब खां मेन शर्त आहे हर इबादत जी क़बूलियत जो त अक़ीदा तौहीद हुजे, शिरक खां इंसान पाक हुजे, पोइ उहो शिरक कब्र परस्ती जी सूरत में हुजे, उहो शिरक पीरी मुरीदी जी सूरत में हुजे, उहो शिरक नज़रो न्याज़ सदकात और ख़ैरात काढाणनि जी सूरत में हुजे, उहो शिरक धागनि तावीज़नि जी सूरत में हुजे। इन्हनि सभिनी शयुनि खां इंसान पाक हूंदो, तॾहिं उनजो उते वञणु अजायो सजायो थींदो, वगरना अजायो फज़ूल। हलाल खुराक, हलाल रोज़ी। फरमाया अय्युहल्लज़ीना आमनू कुलू मिन तय्यिबाति मा रज़क़नाकुम वश्कुरू लिल्लाहि इन कुंतुम इय्याहु तअबुदून। अल्लाह से फरमाए तो ए ईमान वारो, अक़ीदत तौहीद अपनायो, शिरक खां पाक थी हलिया, तॾहिं ईमान वारो चई। ओ ईमान वारो, जेको असां तव्हांखे हलाल रिज़्क़ ॾिनो आहे, हलाल खुराक ऐं हलाल मशरूबियात अता कया आहिनि, उहे अवी खाओ। वश्कुरू लिल्लाह, खाई पी करे हज़म करे ज़ाया करे बेक़दरी न करियो। अल्लाह रब्बुल आलमीन जे कयल नेमतन के इस्तेमाल करे अल्लाह जी इबादत जी सूरत में अल्लाह रब्बुल आलमीन जी शुक्रगुज़ारी कंदा करियो। इन कुंतुम इय्याहु तअबुदून, जेकॾहिं आयो वाकई उन ख़ासि हिकिड़े अल्लाह रब्बुल आलमीन जी इबादत करण वारा।
जेकर उन्हें कड़े खास अल्लाह रब्बुल आलमीन के माबूद बरक समझो था तो पोए तमाते अल्लाह रब्बुल आलमीन ने माबूद बरहक जो यो फर्ज आगे यो हुक्म आगे यो आर्डर आगे हमारे मता अमी हलाल खुराक खाओ हलाल मशरूबियात इस्तेमाल कयो पाक हलाल मशरूबियात इस्तेमाल करे रब्बुल आलमीन जी शुक्रगुजारी कयो वगरना इबादतों तबाह हराम जरे बराबर इबादतों तबाह। हदीस शरीफ किताब सही मुस्लिम के अंदर किताब ज़कात के अंदर हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु रावी हदीस फरमाइंदा मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकड़े ॾींहुं सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे मजलिस में भी करे खिताब कयो फरमाया अय्युहन नास ओ इंसानो प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते ईमानदार कौन चए पूरी इंसानियत जले कलाम पूरी इंसानियत जले फरमाए इंसानो इन्नल्लाह तय्यिबुन ला यक़बलु इल्ला तय्यिबा बेशक अल्लाह से बेदाते खुद पाका अल्लाह रब्बुल आलमीन भी कबूल पंजी बारगाह में हमेशा पाक शेख कंदो आ व इन्नल्लाह बिमा अमर बिहिल मुरसलीन बेशक अल्लाह रब्बुल आलमीन मोमिन बानन के उन शे जो ही हुक्म दिनो आ जै शे जो हुक्म अल्लाह रब्बुल आलमीन पंजे रसूलन के दिनो हुयो अल्लाह रब्बुल आलमीन जे जेका शरीयत आ जेको कानून आ वो तौहीद जे एतबार सां हुजे वो कारोबार जे एतबार सां हुजे वो मईशत जे एतबार सां हुजे वो रिश्तेदारी जे एतबार सां हुजे उहे मुआशरती मामलात हुजन खरीदो फरोख्त जा मामलात हुजन जेको अल्लाह रब्बुल आलमीन आर्डर उम्मतियन के कंदो आ उहो आर्डर अल्लाह रब्बुल आलमीन पैगंबरन के भी कंदो आ हालांकि पैगंबर मथे पैगंबर जी इज्जत और अजमत उनजो को मिसाल कोन्हे पर अल्लाह जी शरीयत अल्लाह जे कानून जी नजर में बई बराबर आहे बई बराबर अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जिन अल्लाह रब्बुल आलमीन का आयत करीमा नाज़िल कई वलक़द ऊहिया इलैका व इलल्लज़ीन मिन क़ब्लिक लइन अशरकत लयहबतन्न अमलुका व लतकूनन्न मिनल खासिरीन। ओ मुझा हबीब सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो दामो वही कया ऐं तोखां पहिरियां बि जेके माण्हू आया आहिनि उन्हनि समूरनि ॾांहुं बि इहा वही हुई कहिड़ी वही हुई लइन अशरकत लयहबतन्न अमलुका जेकर तो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिरक कयो तो तुंहिंजा अमल बि रायगान थी वेंदा हलिया ऐं तूं बि खसारे नुक़सान ऐं घाटे वारनि मां थी वेंदे हलियो। तौहीद अक़ीद जे मामले में नबियन के भी छूट काने का नबियन जले बि नरमी काने का तो उम्मतियन जले किथा नरमी होंदी नबी त रब्बुल आलमीन जा बुरगुज़ीदा चूंडियल मुंतखब थियल पसंदीदा प्यारा बाना आहिनि उन्हनि के भी छूट काने का तो उम्मती के किथा छूट। अल्लाह जे प्यारे पैगंबर फरमायो रब साईं पाक शयूं कबूल कंदो आ रब साईं जेको उम्मतियन के हुक्म दिनो आ उही रसूलन के हुक्म दिनो केड़ो फरमाया अय्युहर रसूल कुलू मिन अत्तय्यिबाति वअमलू सालिहा 8 सिपारो सूरतुल मुमिनून। ओ मुझे रसूलन जी जमात अवां जी बखौराक जेका है वा पाक ऐं हलाल शय आ जेका खाइण वारी जेका शय आ तो उहा खाइणी आ पीअण वारी का शय मशरूबियात आ तलब मुंहिंजा रसूल तव्हां जे लाइ हलाल ऐं पाक शय आ वअमलू सालिहा उन खां पोइ तव्हांखे अमल करणो आहे इन्नी बिमा तअमलून अलीम
बेशक आऊं ॼाणा थो त तव्हां मुंहिंजा पैगंबर बि कहिड़ा कहिड़ा अमल करियो था। अल्लाह ताला रसूलनि खे बि पहिरियां आयत पढ़ी सुन, या अय्युहल्लज़ीना आमनू कुलू मिन तय्यिबात, ए ईमान वारो पाक शयूं खाओ, हलाल शयूं खाओ। हिन आयत करीमा में साॻो हुकुम अल्लाह से रसूलनि खे बि ॾिनो आहे। अक़ीदा तौहीद खां पोइ अवां जी माकूलात, अवां जी ख़ौराक, अवां जी मशरूबियात हलाल हुजणु खपे। उन खां पोइ तव्हांजा अमल ईंदा। नबियनि खे छा चई? पहिरियां हलाल खाओ, हलाल पीओ, उन खां पोइ नेक सालिह अमल कयो। हज जी उमिरि नेक सालिह अमल आहे। जेकॾहिं हलाल खुराक न आहे, हलाल मशरूबियात न आहे, त पोइ हज जी उमिरि कहिड़े कम जो? अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रब्बुल आलमीन रसूलन के निशे जो हुकुम कयो आहे। अल्लाह साईं उम्मतन के बिन शे जो हुकुम कयो आहे। सुनो, अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाए तो, सुम्मा ज़कर अर्रजुल युतीलु सफरा अशअस अगबर यमुद्दु यदैहि इला समा। सुनो, अबू हुरैरा फरमाए तो, प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहे बा आयतूं पढ़ण खां बाद में हिकड़े माण्हू जो तस्करो कनि था। कहिड़ो माण्हू आहे? प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, वॾो डिघो सफ़र करे अचे थो। पाकिस्तान मां तक़रीबन 2850 किलोमीटर परे आहे मक्को, ओ कराची खां। हितां तक़रीबन 3100-3200 किलोमीटर थी थो। फरमाई युतीलु सफ़र, वॾो डिघो सफ़र करे अचे थो। अशअस अगबर, डिघे सफ़र जे करे थकी पए थो, परागंदा हाल थियो वञे, सुस्त थियो वञे, हालत बिगड़ियो वञे। यमुद्दु यदैहि इला समा, पोइ अची करे अल्लाह रब्बुल आलमीन आसमाननि ना पंहिंजा हथड़ा बुलंद कंदे चवंदो आहे, या रब्बी या रब, ओ मुंहिंजा मौलाए करीम, ओ मुंहिंजा मौलाए करीम, आऊं तुंहिंजो बानो, आऊं गुनहगार, आऊं ख़ताकार। अल्लाहु अकबर कबीरा। प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, खुराक भी हराम जी हुई, व मलबसुहु हराम, इन माण्हू जेके कपड़ा पाता हुया से बि हराम जा हुया। व मशरबुहु हराम, इन माण्हू जो जेको पीअण गुज़रियो आहे सो भी हराम जो गुज़रियो आहे। व गुज़िया बिल हराम, जॾहिं पाण हराम पायूं करण वारी उमिरि ताणी कोन पुगो हुयो, नंढड़ो हुयो, ॿियनि जी परवरिश में हुयो, ॿियनि जी तरबियत में हुयो, तॾहिं बि हिन खे उन जे वालिदैन, उन जी परवरिश, उन जी तरबियत करण वारनि हराम खारायो, हराम प्यारियो हुयो, हराम पारायो हुयो। अन्ना युस्तजाबु लिज़ालिका, अल्लाह जे तरफ़ां इहो आवाज़ अचे तो, मुंहिंजा बाना, तुंहिंजा ये ख़र्च, तुंहिंजा ये डिघा सफ़रड़ा, तुंहिंजो ये थकावटूं कंहिं कम जूं कोन अथई। तुंहिंजी दुआ क़बूल थिए त कीअं थिए, तुंहिंजो उमिरो क़बूल थिए त कीअं थिए, तुंहिंजी हज क़बूल थिए त कीअं थिए। खुराक हराम, कपड़ा हराम, मशरूबियात हराम। हिकिड़ी त शयूं वाज़े वाज़े हराम आहिनि, ॿियो आहिनि हराम कमायूं करे ठगी, इहो बि हराम आहे। हिकिड़ी त हराम वाज़े शयूं हराम पयूं आहिनि, ठगी करे कमाइण हराम आहे, भेणियुनि जा हक़ खाइण बि हराम आहे। मता केरु सम्झे त असां वटि दौलतूं पयूं आहिनि, असां उन्हनि मां अमीर पिया थियूं, असां कपिड़ा, असांजी खुराक, असांजी तरबियत, भेणियुनि जो हक़ पी पियो खाए, हराम पंहिंजी औलाद खे बि खाराए। फरमाई गुज़िया बिल हराम, पाण त हराम खाधई, पर जेका औलाद हुस उनखे बि हराम खारायईं। इहा बि अॻिते लोड़ींदी, जेसीं ताणी तौबा ताइब नथो थिए, जेसीं ताणी पक्को वचन ऐं अहद नथो करे, तेसीं ताणी गाॾो न हलंदो।
ये अल्लाह जो कानून आहे, ये पाकिस्तान जो कानून आहे जो मुजरिम के सच्चो करे छॾींदा, सच्चे के मुजरिम करे छॾींदा। दुनिया में ही अल्लाह जे तरफां अदालत लॻल हूंदी आहे इबादत जी क़बूलियत जे लाइ, तो पोइ आख़िरत में सोचो आख़िरत में छा थींदो, अंदाज़ो त लॻायो। प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन शख्स जो ये शयूं हराम हुजण जे करे रब्बुल आलमीन सब कुछ ज़ाया करे छॾिया। हालांकि अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन भी ज़मीन जी पुठ ते जेके मेहमान ईंदा आहिनि, मस्जिद में पाण वेठा आहियूं, ही बि अल्लाह जा मेहमान आहिनि, माण्हुनि वटि बि अल्लाह जा मेहमान ईंदा, पर प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अल्लाह साईं के सब खां वधीक अज़ीज़ ऐं प्यारा मेहमान कहिड़ा माण्हू आहिनि। पाण करीमन फरमायो, वफ़दुल्लाहि सलासा, अल्लाह जा अज़ीम ऐं प्यारा मेहमान टे क़िस्म जा माण्हू हूंदा आहिनि। अल गाज़ी, जेको अल्लाह रब्बुल आलमीन जी राह में जिहाद जे लाइ दुनिया के, घर के, माल के, दोस्त अहबाब के, सुकून के, अयाशन के छॾे करे अल्लाह जी राह में निकिरंदो आहे, उते काफ़िरनि सां दुश्मननि सां विढ़ी करे वापिस जे मल गाज़ी थी करे मोटंदो आहे। इहो अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे मेहमाननि मझां बि वधीक प्यारो मेहमान आहे। वल हाज, जेके अल्लाह रब्बुल आलमीन जे हक़नि मझां फरीज़ा हज हक़ आहे, ओ जेके रब्बुल आलमीन जा बाना हलाल कमाई मां दूर दराज जा सफ़र, दुनियावी मसरूफ़ियात, कारोबार जी तड़प, लालच सब छॾे करे 12-15 लखनि ताईं बि पाकिस्तान में अॼु पुॼी वियो हलियो, पर पोइ बि मुंहिंजा बाना करण आया। फरमाई, इहो जेको हाजी आहे इहो सभिनी महिमाननि मां वधीक मूं रब खे प्यारो आहे। वल मुअतमिर, फरमायई त अल्लाह रब्बुल आलमीन जे प्यारे ऐं मुक़र्रब तरीन महिमाननि मझां सब खां वधीक अज़ीज़ ऐं प्यारा ऐं महबूब ऐं चहीता ऐं पसंदीदा इज़तनि वारा जेकॾहिं महिमान आहिनि तो उम्रे करण वारा आहिनि। एॾा अज़ीम माण्हू आहिनि, एॾा अल्लाह जा दादल आहिनि, पर जेकॾहिं हराम आहे त पोइ बसि इहा इज़त, इहा अज़ीज़ियत, इहा रब जी रहमत, इहा रब जी हमदर्दियत, इहो रब जो कुर्ब ख़त्म थियो वञे। प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जिहादुल कबीर, जेके वॾड़ी उमिरि जा बुज़ुर्ग आहिनि उन्हनि जो जिहाद, वसगीर, जेके नंढड़ा नंढड़ा ॿारड़ा आहिनि मासूम उन्हनि जो जिहाद, अल्लाहु अकबर कबीरा, वज़ईफ़, जेके उमिरि त नौजवानी वारी आहे पर मअज़ूर आहिनि, टंगन खां माज़ूर आहिनि, अखियुनि खां माज़ूर आहिनि, हथनि खां माज़ूर आहिनि, चेल खां माज़ूर आहिनि, मूज़ी बीमारियुनि में मुब्तला आहिनि, जिहाद में नथा हली सघनि, वॾड़ी उमिरि वारा पोड़ा ऐं कमज़ोर थी विया हली सघनि, नंढी उमिरि वारा त नंढी उमिरि वारा आहिनि, जिहाद में नथा हली सघनि। वल मरआ, फरमाई जेके औरतूं आहिनि उन्हनि ते बि जिहाद में जेका तलवार अॼु जे दौर में मीज़ाल ऐं गोलियुनि वारो जेकॾहिं जिहाद आहे, जीअं फ़लस्तीन में हले पियो, अल्लाह साईं फ़लस्तीननि खे फ़तह नसीब करे, अल्लाह साईं ज़ालिमनि खे तबाही बर्बाद करे, अल्लाह साईं हर उन मुसलमान मुल्क जे हुक्मरान के, फौजी कर्नल के हया ॾे, गैरत ॾे, शर्म ॾे, हिदायत ॾे, तौफ़ीक़ ॾे, जो पंहिंजी अनायत, पंहिंजी अयाशियत छॾे करे मुसलमान मज़लूमनि जी मदद जे लाइ पंहिंजो असलो इस्तेमालु कनि, पंहिंजी ताक़त ऐं क़ुवत इस्तेमालु कनि। प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, औरत ते यो वेड़ वारो जिहाद फर्ज़ कोने। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ज़माने मुबारक में औरतूं आयूं, चई अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मर्द हिन अमल में बि असां खां वधीक, हिन अमल में बि असां खां वधीक, पर जिहाद वारो अज़ीम अमल आहे, इन में बि मर्द असांखे मारे विया हलिया, असांजो जिहाद छा आहे, असांखे जिहाद ते छो नथा वठी हलो। एतिरियूं औरतूं बहादुर,
एतिरे क़दुरु औरतुनि जा शौक़। हज़रत उम्मे अमारा रज़ियल्लाहु ताला ग़ज़वा उहुद में मौजूद आहे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उन सहाबियात सां गॾु जेके सहाबियात उते हलियूं त जेके मुसलमाननि जा मुजाहिदीन ज़ख्मी थींदा या मुसलमाननि जा मुजाहिदीन शहीद थींदा, उन्हनि शुहदा जे जिस्मनि खे मैयतनि खे खणी करे संभालणो आहे। उन मुसलमान मुजाहिदीन जेके ज़ख्मी थींदा उन्हनि खे खणी करे उन्हनि जी मरहम पटी करणी आहे। औरतनि जे लाइ इहा ड्यूटी हूंदी हुई जिहाद में, पर उम्मे अमारा रज़ियल्लाहु ताला अन्हा कुर्बान वञा उहा बि कंहिं पीउ जी धीउ हुई, कुर्बान वञा उहा बि कंहिं भाउ जी भेण हुई, कुर्बान वञा उहा बि कंहिंजी अमड़ हुई। उहा उम्मे अमारा रज़ियल्लाहु ताला अन्हा जॾहिं ॾिसे थी त मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे सहाब जे मथां काफ़िर गालिब अची रहिया आहिनि, काफ़िर हमले करण में प्यारे पैगंबर के वेझा पहुचन पया, इहा उम्मे अमारा रज़ियल्लाहु ताला अन्हा डिगी करे घर कान भगी हुई, दाहूं कूकूं कोन कयूं हुयूं। इहा उम्मे अमारा रज़ियल्लाहु ताला अन्हा उहा पंहिंजे ख़िदमत वारो अमल जेका मरीज़नि जी मरहम पटी करे पई उनखे छॾनि, तलवार खणे थी, ज़िरा खणे थी, ढाल खणे थी, नेज़ा ऐं तीर खणे थी, फौरन मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि पहुती आहे। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे साम्हूं बीही करे विढ़ंदे विढ़ंदे चवे थी, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेसी ताणी उम्मे अमारा मौजूद आहे को बि काफ़िर तो तणी नथो पहुची सघे, पर उन जो को बि असलो तो तणी नथो पहुची सघे। ई औरतूं अॼु असांजो औरतूं डांसनि में अल्लाह अकबर कबीरा छा चइजे माइरनि भेनरनि खे। मुंहिंजा नौजवान बुज़ुर्ग बि वेठा आहिनि, असांजे ॻोठ में का बेहयाई थींदी आहे सभु बणाऊं थियो वञूं, पर पंहिंजो को मामिलो अचे त पोइ शींहं भले अकेलो हुजां सॼे ॻोठ खे ॿुधाए छॾींदुसि। हीअ असांजे बुज़ुर्गनि जी हालत आहे। उन्हनि जूं औरतूं एॾियूं बहादुर, उन्हनि जा मर्द छा हूंदा। अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो जिहाद प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, वॾड़ी उम्र वारनि जो, नंढड़ी उम्र वारनि जो, नौजवानी में पर कमज़ोर ऐं माज़ूर वारनि जो ऐं औरतनि जो जेको जिहाद आहे उहो हज ऐं उम्रो उन्हनि जो जिहाद आहे। अंदाज़ो लगायो एतिरे क़दुरु उम्रो अल्लाह साईं खे महबूब ऐं प्यारो अमल आहे, पर जेकॾहिं हराम कमाई में आहे, शिरका अक़ीदे में, त यादि रखी छॾियो इहे शयूं तबाह ऐं बर्बाद थी वेंदो आहे। प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते क़ुरान पाक नाज़िल थियो, उन क़ुरान पाक में अल्लाह रब्बुल आलमीन ॿिनि या टिनि जॻहियुनि ते उम्र जो ज़िक्र कयो आहे। क़ुरान पाक में हिकु जॻह ते जेका सफ़ा पहाड़ी आहे ऐं मरवा पहाड़ी आहे उन जो ज़िक्र कंदे कयो आहे, ऐं ॿी जॻह ते हुकुम ॾिनो आहे व अतिमुल हज वल उम्रत लिल्लाह, जंहिंमें बि ताक़त आहे, जेको बि वञी सघे थो, पंहिंजी हलाल कमाई मौजूदु आहे, त पोइ उन ते हज ऐं उम्रो अल्लाह जी तरफ़ां हक़ आहे, उनखे करिणो आहे। अव्वल कोशिश करे हज, जेकॾहिं हज ताईं नथो पहुची सघे क़ीमत में, तो पोइ उहो उम्रो अदा करे। ऐं उम्रे जी सभ खां वधीक वॾी फज़ीलत जेका आहे उहा रमज़ानुल मुबारक में आहे। रमज़ानुल मुबारक में उम्रो करण सां अल्लाह रब्बुल आलमीन उम्रे सां गॾु हज जो अजर बि अता कंदो आहे। जेकॾहिं को माण्हू हज जी हींअर कमो पेश क़ीमत 10 खां 11 खां 12 लख आहे, पर मुंहिंजी ताक़त 2.5 खां 3 लख जी आहे। जीअं वीचारियूं बहराड़ी में माइरूं भेनरूं आहिनि या ग़रीब माण्हू आहिनि, वीचारा कुझु जानवर वठी रखी छॾींदा नंढड़ो, पोइ हुनखे वॾो करे ताते खपाए उम्रे ते वेंदा। हाणे हिकिड़े जानवर मां हज जा पैसा त कोन थींदा, इन वटि सिर्फ़ु इहो ई ज़रियो, त पोइ इनखे घुर्जे त कोशिशि करे
बाक़ी 12 ही महीननि में हज वारे ऐं ज़िलक़ाद महीने हज वारे महीने जेको ज़ुल हज वारो महीनो आहे इन में हज करिणो आहे। इन खां अलावा जेके 11 महीना आहिनि उन्हनि में उमिरो जॾहिं दिलि चवेसि तॾहिं वञे अलाह जो महिमान आहे, इज़त आहे, अजर आहे, वॾा इनाम मिलंदा। पर रमज़ान मुबारक में जेकॾहिं वञे थो त रमज़ान मुबारक में हज उम्र सां गॾु हज जो अजर बि आहे। फरमाए इन्न सफ़ा वल मरवत मिन शआइरिल्लाह फमन हज्जल बैत अव इअतमर फला जुनाह अलैहि अन यतवफ बिहिमा वमन ततव्वा खैरन फइन्नल्लाह शाकिरुन अलीम। बेशक जेका सफ़ा पहाड़िया ऐं मरवा पहाड़िया अल्लाह रब्बुल आलमीन जे शआइर मजा इहे 2 शयूं शआइर आहिनि। जेकॾहिं को माण्हू उमरो करे थो या हज करे तो उन्हनि ॿिन्ही पहाड़नि जी सई करे तो उन माण्हू ते कंहिं बि क़िस्म जो को बि गुनाह न आहे। इन्नल्लाह शाकिरुन अलीम। जेके बि अल्लाह जा बाना अल्लाह जो बानियो अची करे सफ़ा ऐं मरवा पहाड़ी ते सई कंदा उते ड्रोड़ पाईंदा अल्लाह खे राज़ी करण जी कोशिश कंदा। रब्बुल आलमीन फरमाए तो बेशक आऊं अल्लाह क़दरदान आहियां ऐं अल्लाह ॼाणींदड़ आहियां। इते गुनाह जी ॻाल्हि छो थी? हिकु त वाक़ियो बयानु कयो वेंदो आहे बीबी हाजरा सलामुल्लाह अलैहा जे वाक़िए सां मनसलिक ऐं ताल्लुक़ रखंदड़ त हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम ऐं बीबी हाजरा सलामुल्लाह अलैहा खे जॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम छॾे वापसि वियो त पोइ उते बयाबान इलाइक़ो उते पखी बि कोन हूंदा हुआ। हींअर बि वञी करे ॾिसो त तव्हांखे कबूतर ऐं अबाबील खां अलावा मूंखे को पखी नज़र कोन आयो ॿिन्ही हरमनि ॿिन्ही शहरनि। इला माशाअल्लाह हुजनि त आबादी हींअर आम ई जाम थी वई आहे। खुराक पाणी जा असबाब तमामु घणा थी विया आहिनि हलिया हुजनि त अल्लाहु आलम। बाक़ी इन ॿिन्ही शहरनि में जेसीं ताणी असां वियासीं 2 पखियुनि खां सवाइ ऐं अबाबील बि सिर्फ़ु काबतुल्लाह मस्जिद हराम जी हद ताणी महदूद, बाक़ी ॿाहिरि सिर्फ़ु इहो पारेल। 12 साल पहिरियां जो वाक़ियो का शइ कान हुई। क़ुरान बि चए थो सूरत इब्राहिम पढ़ंदो इब्राहिम अलैहिस्सलाम चए थो मुंहिंजा मौला करीम मूं अहिड़ी जॻह ते पंहिंजे घरवारी खे ऐं पंहिंजे बचड़े लते जिगर इस्माइल खे छॾियो आहे जिते का शइ कोन्हे का बयाबान बरपटे इलाइक़ो आहे। पोइ उते पाणी जी ज़रूरत पई त बीबी हाजरा ड्रोड़ पाई केॾी महिल हिन पहाड़ ते चढ़ी केॾी महिल हिन पहाड़ ते चढ़ी पाणी खे ॻोल्हण जे लाइ। त पोइ अल्लाह तबारक व तआला इन अमल खे सुन्नत करे छॾियो। इहो तफ़सीरनि में लिखियलु आहे। पर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शरीयत में ऐं अहादीस में ऐं उनजे दौर नबूवत में छा माजरो हुयो? असल में हिकिड़ी पहाड़ आहे सफ़ा, ॿी पहाड़ आहे मरवा। इन ॿिन्ही ते बुत हुया। हिकिड़ी जेका सफ़ा पहाड़ी आहे उन ते असाफ जे नाले सां बुत हो ऐं जेका मरवा पहाड़ी आहे उन ते नाइला औरत हुई उन जो बुत हो। तफ़सीरनि में किताबनि में हाफ़िज़ इब्न कसीर रहमहुल्लाह तक़रीबन 7वीं सदी हिजरी जो मुहद्दिस आहे, आलिम दीन आहे, मुहक़िक़ आहे, अहले सुन्नत पूरी उनखे मञे थी। उनजी तफ़सीर इब्न कसीर जेके बि उलमा आहिनि मुहद्दिसीन आहिनि उहे चवनि था जेकॾहिं तव्हांखे तफ़सीर पढ़णी आहे ऐं उहा तफ़सीर अहिड़ी हुजे जेका हर ॻाल्हि ॿुधाए ऐं काफ़ी थी वञे त उहा तफ़सीर इब्न कसीर पढ़ो। उन में उन मुहद्दिस इमाम वाक़ियो नक़ल कयो आहे त इहो असाफ मर्द हुयो ऐं नाइला औरत हुई। इन्हनि ॿिन्ही बदबख्तनि छा कयो हो? काबतुल्लाह शरीफ़ जे अंदरि बदकारी कई हुई, ज़िना कयो हुई। पोइ दौर जे माण्हुनि इनखे मारे इते पहाड़नि ते फिटा करे छॾियो हो। कुझु वक़्त खां बाद में उन्हनि जा उते बुत ठही विया हलिया ऐं उन्हनि जी पूॼा पाठ शुरू थी वई हली। अंदाज़ो लॻायो जिहालत इन शइ जो नालो हूंदो आहे। दीन खां दूरी, अल्लाह खां परे थियण, अल्लाह जी इबादत खां परे थियण जा नतीजा इहे निकिरंदा आहिनि। ज़ानी बदकार पंहिंजे हथनि सां क़त्ल कयल क़ौम जा माण्हू
ऐं जिन्हनि क़त्ल कया उन्हनि जी पोइ नंढी नस्ल उन्हनि बदकारनि खे पंहिंजो मुश्किल कुशा ठाहे करे उन्हनि जी पूॼा पाठ पई करे उन्हनि जा वसीला पई ॾिए त हीअ अलाह जा मुक़र्रब तरीन बाना आहिनि। अंदाज़ो लॻायो अॼु असांजा मुस्लमान जी हालत तव्हां ॾिसो था कहिड़ी ज़िंदगी पई गुज़रे। जेकॾहिं असीं न सुधरियासीं हिन नेमत जो क़दुरु न कयोसीं बुज़ुर्गो यादि रखें शैतान हर कमु कराइण ॼाणे थो ऐं अलाह जी तरफ़ां शैतान खे छूट ॾिनल आहे। इहो अलाह सां कोन थो ॾिसे त पहिरियां हिते मुवहिद रहंदा हुया हीअ उन्हनि जी धरती आहे इहो फोत थी विया आहिनि हलिया ऐं हाणे हिननि जी औलाद में शैतान खे छूट ॾेई करे कहिड़ा अमल पियो करायां। न जहिड़ी पोख पोखींदव पोयां उहे समरात ऐं उहे फलो मेवात ऐं फसल फुटंदा। अल्लाह साईं खां दुआ आहे अल्लाह साईं कयल नसीहतनि ते असां सभिनी खे गौर फ़िक्र करणु अमल करणु सम्झणु ऐं पंहिंजी इस्लाह करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। इंशाअल्लाह इहो मौज़ू अञा अॻिते आहे। मथियों जुमो शायदि डॉक्टर ख़ालिद आराई जो आहे ऐं उनखां पोइ जेको ॿियो जुमो ईंदो दिसंबर जो उन में बाक़ी मौज़ू खे पाण इंशाअल्लाह बयानु कंदासीं। अल्लाह साईं सम्झ ऐं अमल जी तौफ़ीक़ फ़रमाए।